विजार खान मुंहिंजी दिल में को बि डपडा या लालच न हुई। मूं त सिर्फ़ मोहबत में तव्हां ॾांहुं काल कई आहे। तव्हां जंहिं नेक नियती मोहबत सां मूंसां पेश आया आहियो, मुंहिंजे कमु आया आहियो, आउं बि तव्हांजे लाइ उहो साॻियो जज़्बो रखां थो। खान बहादुर साईं, हिकिड़ी इहा ॻाल्हि आहे न, इहो साले अञा ताईं ज़िंदा छो आहे? सम्झो त मरी चुको, ॿियो कुझु? खान बहादुर साईं, मां शयुनि खे फर्ज़ कया जे बदिरां हक़ीक़ी रूप में ॾिसणु पसंदि कंदो आहियां। इहा भली ॻाल्हि आहे बिजार खान। ऐं पाण हवाई ॻाल्हियुनि बदिरां रिज़ल्ट ते यकीन रखंदो आहियां। तव्हां मूं ते भरोसो कयो। मुंहिंजी कोशिशि आहे त अॼु राति ताईं पाण खे का सुठी ख़बर मिली वेंदी। अच्छा, शहरोज़ खान जे निकाह जो छा थियो? काल्ह छोकिरी जी माउ जी तदफ़ीन थी हुई। मूं सोचियो त जेकॾहिं निकाह कयोसीं त माहौल वधीक सोगवार थी। बहरहाल छोकिरी हाणे पंहिंजे कब्ज़े में आहे। जॾहिं बि चाहीं निकाह कराए सघूं था। खान बहादुर, कॾहिं कॾहिं हिन क़िस्म जो एतमाद माण्हूअ खे नुक़सानु पहुचाए। अब सुभाणे कंहिं ॾिठी आहे? तव्हांजी ॻाल्हि में बेशक वज़न आहे रे। सुभाणे कंहिं कोन ॾिठो ऐं मुंहिंजी बि इहा कोशिशि आहे त अॼु जो कमु सुभाणे ते न रखिजे। तव्हां बिल्कुलु दुरुस्त फरमायो। आउं कोशिशि कयां थो। सब्सक्राइब कयो असांजो ऑफिशियल YouTube चैनल सिंध TV HD ड्रामा ऐं वधीक अपडेट लाइ बेल आइकन खे क्लिक करियो।